जय जोहार। टीवी देखइया जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार हे। संगवारी हो, आज हमन जोहार पहुना कार्यक्रम म फेर एक बार गोठबात करे बर आप मन के बीच म उपस्थित हन। अउ आज हमर मन सन में गोठबात करे बर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सुप्रसिद्ध अभिनेत्री अनिकृति चौहान हमर जोहार पहुना कार्यक्रम म पहुना के रूप म आए हे। तो सबले पहिली अनिकृति, आप मन के हमर ये कार्यक्रम म अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा अनिकृति, मोला ये बता कि शुरू ले कलाकार परिवार से हबस, बचपन से कलाकारी देखत हबस, अउ मैं देखत हूँ कि लगातार बढ़ते हबस ये कलाकारी के क्षेत्र में। तो शुरुआत में ऐसे कौन कौन से बुता करेस जेकर ले आगू मंच बढ़िस? जैसे कि अभी मोला सुने बर मिलिस कि बमलेश्वरी मैया के ऊपर जोन एल्बम रहिस हे, वो एल्बम से तोर शुरुआत होए हाबे, अउ ओमा बाल कलाकार के भूमिका में बहुत प्रचलित होए रहिस, वो एल्बम बहुत ज़्यादा प्रसिद्ध भी होए रहिस हे। ओकर बारे में थोड़ा सा बताबे। सबले पहली मोर सबो दर्शक ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, और आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन यहाँ बुलाए हो। मोर पहली एल्बम रहिस हे जय माँ बमलेश्वरी। ओला मैं 4 साल की उम्र में करे रहे हूँ और वो बहुत ज़्यादा ही प्रसिद्ध हुए रहिस हे। ओखर बाद ले मोला सिर्फ और सिर्फ सैड सॉन्ग ही मिलत रहिस हे कि नहीं, ये बच्ची हा सैड सॉन्ग बहुत अच्छा करथे, एला हमन सैड सॉन्ग ही कराबो करके। वहाँ ले मोर जर्नी, छत्तीसगढ़ इंडस्ट्री के जर्नी चालू होइस। अउ मोर लिए तो सब चीज़ ऐसे रहिस हे कि नवा नवा दिखत रहिस हे, तो मोला तो कुछ पता नहीं रहिस हे कि का करना है, कैसे करना है। मोर चाचू मन जो है, आनंद लक्ष्मण चौहान, जो मन हमेशा मोर बैक सपोर्ट बन के मोर संग रहिस हे। तो वही मन सब मोला संभालिस, समझाइस कि कैसे करना है, का करना है। मतलब, हीरा ला तराशे बर, मतलब, मोर चाचू रहिस हे कि वो कैसे मोला एकदम टीच करिस, समझाइस। त जो भी है, मैं जहाँ हूँ आज के डेट में, मोर फैमिली और मोर चाचू मन के कारण हूँ। और मोर पहली फिल्म रहिस हे आए हम बराती, 2015 में जो रिलीज होए रहिस हे। बचपन से सिर्फ 200-300 एल्बम करे हूँ और ओखर बाद मोर पहली फिल्म रिलीज होए रहिस हे आए हम बराती। ओमा पहली बार छत्तीसगढ़ के जनता के सामने एज अ लीड हीरोइन के नाम अच्छा, मोला ये बता, एल्बम से शुरुआत करे, तो एल्बम में सिर्फ धार्मिक एल्बम रहिस हे कि अलग-अलग प्रकार के एल्बम रहिस हे? जैसे 200-300 एल्बम के नाम, मतलब, बतावत हस। हाँ। तो ओमा धार्मिक एल्बम रहिस कि अलग-अलग वैरायटी रहिस हे, श्रृंगार रहिस हे, बस वही, यही बात है कि मैं हा सिर्फ और सिर्फ धार्मिक एल्बम करे हूँ। अच्छा, अच्छा, पूरा जतका 200-300 एल्बम करे, पूरा धार्मिक सब धार्मिक एल्बम रहिस हे। और नागपुर के एक माता है, वो मराठी एल्बम करे हूँ, बमलेश्वरी माता के। नागपुर साइडर भी वो हावे ना, फैंस हावे, तो दर्शक हावे, तो वहाँ पे मैं हिंदी एल्बम, मराठी एल्बम मिक्स मैच करके करे हूँ, पंजाबी एल्बम भी करे हूँ। लैंग्वेज चेंज होए है, बट मोर सारे सॉन्ग्स धार्मिक रहे। मैं लव सॉन्ग्स नहीं करे हूँ। अच्छा। सीधा पिक्चर आइस, ता फिर वहाँ से चालू हुई। तो फिल्मों में आए के लिए काफी कुछ तैयारी करे ल पड़िस होही, डांस सीखे ल पड़िस होही कि डांस के कोनो जगह विधिवत शिक्षा ले हवस? नहीं, ऐसे तो कुछ नहीं करे हूँ मैं, हाँ। मतलब पिक्चर में आए के पहली कुछ काम करे ल पड़िस होही, कोई तैयारी, कोई होमवर्क, का तैयारी करे? कुछ अनुभव बताबे? मोर अनुभव तो ये है कि मैं कुछ नहीं करे हूँ। अच्छा। पिक्चर में आए के पहली घर वालों के सपोर्ट बहुत ज़्यादा रहिस हे और खुद के अंदर कॉन्फिडेंस बहुत रहिस हे कि बिना कुछ सीखे तैं का कर सकत हस, तैं करके दिखा। और टीवी से देख देख के जितना सीख सकत रहे हूँ, सीखत रहे हूँ कि वो गाना हिट होए रहिस हे, मार डाला। हाँ, हाँ, हाँ। वो गाना ला देख देख के अच्छा ऐसे करते हैं, मैं घिस घिस के मार डाला, मतलब बचपन से मोर अंदर रहिस हे कि नहीं। और एक बात बता दूँ, शिखा चिताम्बरे, शोभिता श्रीवास्तव, ये मन मोर इंस्पिरेशन रहिस हे कि नहीं, मोला छत्तीसगढ़ में एकर मन के बाद आही तो काखर नाम आही, अनिकृति चौहान, तोर नाम आना चाहिए। अच्छा। मतलब वो एक अंदर खुद में था। तो जो भी है, इन्हीं लोगों से इंस्पायर हुई हूँ। और एक है मोर अंदर एक ड्रीम हावे कि जब भी मैं अब आ गई हूँ ये लाइन में, लेकिन मैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला बहुत आगे देखना चाहता हूँ। आए हम बराती ले शुरुआत होइस। जी। डायरेक्ट सेट में पहुंच गेस। स्क्रिप्ट वगैरह, जेन होमवर्क, डायरेक्ट सेट में पहुंचे। काबर कि एकले पहले कैमरा फेस करना तो कोई नवा बात नहीं रहिस होही। नहीं रहिस। कैमरा तो शुरू से फेस करत हवस, कॉन्फिडेंस तो शुरू ले हवे। हाँ। काबर कि आसपास पूरा वातावरण ही वही हवे। तो आए हम बराती में जब अचानक भक्ति एल्बम से फिर लीड एक्ट्रेस जेन ओमा बुता मिले हवे, हाँ। तो कैमरा फेस करेस तो का अनुभव होइस ओ समय? धार्मिक लाइट, कैमरा, एक्शन, फिर अचानक शुरू होना, रिटेक होना, तो कैसे लागिस, का होइस? धार्मिक एल्बम कर करके तो एकदम ज़्यादा धार्मिक हो गए रहेंव मैं, हाँ। काबर के आदत नहीं रहिस हे कि कोनो पार्टनर बाजू में खड़े होवत हे, वो फीलिंग नहीं आवत रहिस हे मोर अंदर। तो मैं अपन हीरो ले बहुत दूर दूर रहेंव, अच्छा, कि भाई, नहीं बात करना है मोला। बस टेक के टाइम के, मोर डायरेक्टर रहिस हे, जब तक तुमन बात नहीं करहू, डायलॉग के रिहर्सल नहीं करहू, तो तुमन एक्ट कैसे करहू? तो वो डेली रात को आकाश कदम, जो मेरे उस मूवी के डायरेक्टर रहिस हे, वो हा डेली रात को हमन हीरो हीरोइन दोनों के डेब्यू रहिस हे, दोनों पहली बार पिक्चर में आत रहेन, तो वो हमन ला, हीरो उस समय? राम यादव। राम यादव। हाँ। वो पहली बार रहिस हे? हाँ, वो भी, मतलब, वो हा एल्बम करत रहिस हे, वो हा घलोक, लेकिन ओखर भी पहली, हाँ, ओखर, हमर दोनों झन के डेब्यू रहिस हे, वो हमर दोनों झन के पहली फिल्म रहिस हे। और वो हमन दोनों झन अलग-अलग रहेन, बात नहीं करन, सामने नहीं आन। और ऐसे एक ऐसा रहिस के रात में वो डेली हमर डायरेक्टर हमन ला बैठा के स्टडी कराए के कैसे तुम ला डायलॉग बोलना है, का है। बहुत डिफिकल्ट रहिस हे। और रोमांटिक सीन करना मोर बर, काबर के मैं कभी नहीं करे रहेंव। और 2015 में मैं मतलब ऐसे रोमांटिक पिक्चर करे के एकदम मेंटली प्रिपेयर भी नहीं रहेंव, क्योंकि ओखर ले कुछ महीने पहले ही मैं हा एक डिवोशनल एल्बम करके, भक्ति सॉन्ग करके हटे रहेंव। तो मोर बर तो बहुत अलग अनुभव रहिस हे कि हाँ, अब फिर मोला लगिस कि नहीं यानी, तैं बड़े हो गया, अब तोला हीरोइन बनना है और तोला एकदम फोकस आउट होके काम करना है। फिर 2016 में मोर, ओखर बाद ही मोला निशांत उपाध्याय के कॉल आए रहिस हे और प्रेम सुमन के ऑफर आए रहिस हे। प्रेम सुमन में काफी गंभीर रोल हवे। जी हाँ। और काफी पसंद भी करे गिस। जी। हीरो रहिस हे मन कुरैशी। मन कुरैशी रहिस हे, मन सन, बहुत बढ़िया वो हिट गे रहिस हे वो पिक्चर हा। जी। प्रेम सुमन के बारे में कुछ थोड़ा से बतातेस हमर संगवारी मन ला। प्रेम सुमन भी एकदम अचानक ले मोर लाइफ में आइस, एंट्री लिस वो पिक्चर हा। घर में कोनो नहीं रहिस हे, मम्मी, पापा, भाई, सबो झन बाहर गे रहिस हे। मैं हा घर में अकेले रहेंव और मैं एकदम टीवी देखत देखत चाय बिस्किट खात रहेंव। अचानक से टुंग टुंग फोन बजिस, मैं फोन उठाएंव। निशांत चाचू हा मोला बोलिस कि निशांत उपाध्याय जो कि छत्तीसगढ़ के कोरियोग्राफर हैं, हाँ। वो हा कॉल करिस, "बेटा, ऐसे ऐसे है, एक मूवी के ऑफर है तोर बर, करबे का?" तो मैं बोलेंव कि मैं चाचू मन ले बात करके बतात हूँ करके। चाचू ला कॉल करेंव, आनंद चाचू ला। और मैं बोली, "आप बात कर लो चाचू, का का है, मोला तो समझ नहीं आते।" फिर चाचू मन बात करिस, अगले दिन हमन मीटिंग में गए, सब वो चीज़ फाइनल हो गया। फिर वो पिक्चर हमन करेन, जेकर शूटिंग ड्यूरेशन रहिस हे 40 दिन। और 40 दिन तक के हमन, मतलब अम्बागढ़ चौकी और इधर भिलाई साइड एक कोनो गांव है, जेकर नाम नहीं याद आते मोला। वहाँ पे रहेन और वहाँ पे शूट चलिस, तो वो भी एक अलग अनुभव रहिस हे प्रेम सुमन के। ओकर बाद में बहुत कन पिक्चर करेस, याद होही तो थोड़ा गिनवाते। आए हम बराती, प्रेम सुमन, ओकर बाद में करेंव छत्तीसगढ़ के, नहीं, सजना साथ निभाना, वो जो कि रिलीज नहीं होए, वो ओड़िया और छत्तीसगढ़ी दोनों लैंग्वेज में बनत रहिस हे। ओकर बाद में करेंव, क्या बोलते हैं, दाव, दाव पिक्चर जो क्रिकेट के ऊपर बने हे। और फिर उसके बाद ले चल नदिया के पार, भक्त माँ कर्मा हिंदी जो अभी रिलीज नहीं होए हे। और दो तीन पिक्चर है जेकर नाम जागो रे में भी कुछ करे हस? हाँ, जागो रे तो मोर बहुत पहली, सबले पहली पिक्चर है वो हा। ओखर बिहाफ में ही मोला सतीश जैन अपन पिक्चर में ले रहिस हे, जेकर नाम है लला टिप टॉप छल्ला अंगूठा छाप। ओमा रहिस हे वो अभी एक कोनो पिक्चर में डांस के रूप में कुछ टाइम के लिए ले रहिस हे अभी बीच में। हाँ। वो गाना है पिक्चर का, आया प्रेम अमर है। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। और दो पिक्चर मोर रहिस हे जेमा मैं गेस्ट अपीयरेंस दिए हूँ, जैसे प्रेम अमर है और एक गुरुजी के चक्कर एक, चक्कर, हाँ, गुरुजी के, ओमा मैं देखे हूँ। हाँ। बहुत बढ़िया डांस रहिस हवे। हाँ। अच्छा रहिस वो गाना। हाँ। और काफी एनर्जी के साथ। हाँ, अभी थोड़ा सुस्त लगत हे। नहीं, का है ना कि शूटिंग के बाद ना अब कुछ टाइम मिलथे हमन ला कि कैसे आराम पूर्वक रहने के, तो हमन ऐसे हन कि जैसे शूटिंग खतम होइस, तो हमन सूत जा। तो थोड़े, हाँ, आर्टिस्ट मन आफ्टर शूटिंग आलसी हो जाथे। अभी सतीश जैन जी के पिक्चर है हंस झन पगली फंस जाबे, है ना? जी। अभी ओकर अभी काफी चर्चा चलत हे, गाना मन अभी रिलीज होत हे। रिलीज होवत हे। पिक्चर के मोर ख्याल से अभी ट्रेलर आए नहीं है। टाइम। और वो पिक्चर हा 14 जून के रिलीज होवत हे। जी, जी, जी। हंस झन पगली फंस जाबे। एमा लीड रोल में हवस। जी। है ना? तो शूटिंग के समय सतीश जैन जी के साथ ये जो पूरा पिक्चर जेन करेस, का अनुभव हवे? सतीश जी के साथ तो मोर एक्सपीरियंस बहुत अच्छा रहे, हमेशा अच्छा रहे। 6 साल के बाद सतीश सर हा ये पिक्चर बनात हे। और ओकर संग मैं पहली जब काम करे रहेंव, तब वो बोले रहिस हे कि ये शिखा के छोटे बचपन के रोल करे बर हे अनिकृति। अब जब ये बड़े होही, त ये ओखर जगह ली। और सब झन बोले रहिस हे ये बात ला कि अनी कर सकत हे। तो मोर अंदर भी वो रहिस चाह के जब सर वापस आही, त वो मोला लिही कि नहीं लिही पिक्चर मा। और लकीली ऐसे होइस के मोर I love you release होए रहिस हे और सतीश सर वो पिक्चर ला देखे रही और ओखर बाद डायरेक्ट मोला 3 दिन के बाद कॉल आथे कि बेटा, तुम हमर संग काम करत हव। मोर हाथ पैर एकदम कपाए ला शुरू कर दिस। मैं एकदम मम्मी ला बोलेंव कि मम्मी, मोला पिक्चर मिल गे हे, सतीश सर मोला कास्ट कर ले हे। हाँ, हाँ, हाँ। और वो मोर बर बहुत बड़े अचीवमेंट रहिस हे कि सतीश जैन जी ला भीष्म पितामह कहे जाथे, और कोई शक नहीं है, कोई दो राय नहीं है एमा। और जैसी मोर फीलिंग है, वैसे जतका आर्टिस्ट वो पिक्चर में काम करे हे, 6 साल के बाद ओखर संग काम करे बर हर कोई तड़पत रहिस हे, त हमन फुल एक्साइटेड रहेन और फुल एनर्जी के साथ सर के साथ काम करेन। और डांट खाए में तो मैं ऑलवेज आगे रहे हूँ। मतलब डांटथे? हाँ, डांटथे, नो डाउट। बिल्कुल। वही सब। अच्छा, शूट के समय के ऐसे कोई बात जेन ह तोला याद रही, वही बात ल मैं भुला नहीं सकूँ, ऐसे कोई टीम के सदस्य मन सन नोक झोंक, हंसी मजाक, कुछ सुरता ऐसा तो बहुत है। मैं लल्ला टिपटॉप के टाइम भी सर ले बहुत जोर के हड़के रहिस हे मोला, एकदम डांट खाए रहेंव, एकदम चुप हो गे रहेंव कि अरे बाप रे, डांट पड़ गई मोला। और वैसे ही अब 6 साल के बाद सर ला भी लगे होही कि अब समझदार हो गए हे, बच्ची नहीं है। फिर भी मैं वहाँ पे अब एज अ हीरोइन बैठे और मोला एकदम सीरियस रहना, और मैं वहाँ मस्ती करे ले शुरू कर देंव। अचानक ले सर आइस और मोला बोले, "सीरियस रहा करो तुम, मस्ती मत किया करो।" मैं, "नहीं सर, मैं मस्ती नहीं कर रही थी।" बोलते, "एकदम चुप, चुप।" सर, ठीक है। तो वो रहिस हे कि सर मतलब बोलते हैं कि आप मन जतका गुरु संग काम कर लो, सब ले आप कुछ ना कुछ अलग सीख सकत हो। ओखर डांट ला डांट मत लो, लेकिन हाँ, गुरु है, ओखर संग काम करहू त कुछ नया ही सीखे ला मिली। गाना में काम करेस। हाँ। फिल्म के गाना में बहुत बढ़िया बढ़िया डांस करेस, बहुत बढ़िया बढ़िया सॉन्ग देस। गाना में काम करे के समय जब बोल के साथ, हाँ। जैसे कोई भी सॉन्ग है, तो ओकर वो गाना के साथ तो अपन प्रैक्टिस भी करथन, लिप सिंक थोड़ा से बढ़िया हो ऐसे करके। ऐसे कोई एक दू ठन गाना सुरता हवे, जेला बढ़िया से करे हस, ओमा मस्त एक्ट करे हवस? हाँ। थोड़ा सुना ना, हमर दर्शक मन थोड़ा सा सुनही, गाते घलो सुने में, हाँ? हाँ, हाँ। कौन सा गाना हो? जेन जेन भी गाना हो। ये प्रेम सुमन के गाना है। हाँ, हाँ। आँखी म तोर चेहरा बसे हे, दिल मा हे तोर नाव। खोजे हे तोला मन के पपीहा, फिरे बन के छाँव। भुइयां परे न संगी मोर पाँव, मया होगे मयारू तोर नाव। मोर अभी आवाज बैठे हवे, है ना, गा लेथंव थोड़ा बहुत ठीक ठाक। हाँ। अभी हंस झन पगली फंस जाबे में जोन गीत वगैरह करे हस, एकाध ठो सुरता हवे? हाँ। थोड़ा सा गुनगुना। हंस झन पगली के कौन सा गाना? मैं देखत रहिथों जी, टुकुर टुकुर टूरा ला देखत रहिथों। मैं देखत रहिथों जी, मोटर मोटर टूरा ला देखत रहिथों। आनी बानी पेड़े ओढ़े गोरा नारा टूरा ला देखत रहिथों। आनी बानी पेड़े ओढ़े गोरा नारा टूरा ला। आहा! वो अभी 14 जून के जब पिक्चर आही तो आपके एक्टर ला देखबो भी। मैं यूं कहा था, हमर जेन दर्शक हे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के जेन दर्शक हावे, ओमन ला छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, छत्तीसगढ़ी गीत के बारे में, छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में कुछु मन में कुछु बात होही तो हमर दर्शक मन ला कहिए। मैं हमेशा से बोलत आत रहे हूँ कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। काबर कि मोर जतका नॉलेज है, छत्तीसगढ़ में अभी जब से मतलब छत्तीसगढ़ी मूवी के बने के क्रेज चालू होए है और फास्ट तरीके से, ओमा ना अभी छत्तीसगढ़ के यूथ जो है वो अभी अभी कनेक्ट होथे। और ये, सॉरी, और ज़्यादा अगर छत्तीसगढ़ के जनता के छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला सपोर्ट मिलही, त मोला उम्मीद है कि जैसे छॉलीवुड अभी स्ट्रगल करत है, वो वैसे नहीं करही। जैसे बॉलीवुड ला वहाँ के मतलब हिंदी साइडर के सबो झन सपोर्ट करथे, हमन घलोक करथन, हमन खुद जाथन देखे बर मूवी। और पंजाबी मूवी ला पंजाबी मन सपोर्ट करथे, तमिल वाले तमिल ला सपोर्ट करथे, त छत्तीसगढ़ के जो जनता है वो अभी भी अपन भाखा के पिक्चर देखे ले पहले हिचकिचाथे, "अरे, छत्तीसगढ़ी मूवी जाबो, पागल है ऐसे।" तो मोला नहीं लगथे, हमन ला कहीं भी ऐसे फील नहीं करना चाहिए, क्योंकि काबर कि ये हमर भाखा है, ये हमर बोली है, एक तरीके से हमर लैंग्वेज है। तो एमा गोठियाए मा कोनो दिक्कत नहीं है। और मोर तो कई दोस्ती यारी टूटे हे, काबर के मोर आदत है, मैं छत्तीसगढ़ी में गोठियात हूँ, कहीं भी जात हूँ तो मोला अगर कुछ सुनाना है, टोंट मारना है, तो मैं तो छत्तीसगढ़ी में बोल देत हूँ। तो ओ मन मोला टोंट मारे कहिथे, "छत्तीसगढ़ी में काबर बोलथस, जब हमर संगत है हिंदी में बात कर।" तो मैं बोलती हूँ, मैं बोला हूँ कि भैया मैं छत्तीसगढ़िया हूँ, इहाँ पैदा होए हूँ, यहाँ खात हूँ, यहीं रहत हूँ, तो काबर नहीं बोलूँ? तो ये मोर एक अंदर ठसन रहथे। तो एक विनती है, एक निवेदन है छत्तीसगढ़ की जनता ले कि यहाँ के जतेक जनता है, जतेक यूथ जनता है, मैं तो यूथ से मोर निवेदन है कि प्लीज़ आप मन के सपोर्ट हमला ज़रूरी है, हमला चाहिए। आप मन जाहू, पिक्चर देखहू, तभी हमन आप मन बर एक बने बने पिक्चर का धमाकेदार पिक्चर ला सकत हन। काबर कि आप मन के सपोर्ट के बिना हमन कुछु नहीं आन। तो आप मन जरूर जाओ। अन्नी, एक ठन बात होथे, एक ड्रीम के बात होथे, एक सपना के बात होथे। जी। कोई भी अभिनेत्री, कोई भी कलाकार, कोई भी कवि, है ना, कोई भी चितेरा, जेन ओकर एक ड्रीम रथे कि एक बेरा आही कि महूँ ए टाइप के कोई ड्रीम प्रोजेक्ट करतेंव। ऐसे कोई मन में है कि कोई स्पेशल कोई स्टोरी आय, कोई सपना है कि ए टाइप के कोई मोर पास बुता आय, मोर जगह काम आय, मैं ऐसे काम ला करूँ? हो, हवे। एक ड्रीम हवे कि, हाँ, जैसे देखा जाए तो छत्तीसगढ़ी हो गए पिक्चर या बॉलीवुड पिक्चर हो गए, भोजपुरी पिक्चर हो गए, ये सब हीरो के ऊपर चलथे। हाँ। लेकिन आप बॉलीवुड पिक्चर में देख लो, कंगना रणावत कुछ हट के करत हे। बिल्कुल, हाँ। वो खुद अपन पिक्चर में हीरो रहिथे, ओला हीरो के जरूरत नहीं है। और भोजपुरी पिक्चर भी आप मन देख लो, ओमा भी ऐसे रहिथे कि हीरो के भरोसे पिक्चर चलत हे। तो मोर ड्रीम ऐसे है कि मोला कोई अतका काबिल समझ ले कि मोला अगर ऐसे चैलेंजिंग रोल मिलही त मैं ज़रूर करूँ कि वो पूरा नारी प्रथा, नारी प्रधान, हाँ, नारी प्रधान रहे, चैलेंजिंग स्क्रिप्ट रहे, स्क्रिप्ट रहे, बहुत बढ़िया रहे टाइप के। तो मैं कर सकत हूँ। प्रेम सुमन में मैं करे रहे हूँ, हीरो विलन ला धो धो के मारे। हाथ गोड़ लागत हो? वो लागथे नहीं, जैसे फाइटिंग वाइटिंग करथे तो हाथ लगथे। मोर ये ऑपरेशन होए रहिस हे, मैं आप मन ला दिखा दूँ, ये ऑपरेशन होए रहिस हे, ओखर जस्ट 7-8 महीने बाद मैं प्रेम सुमन करे रहे हूँ। हाँ, हाँ। और फिर वो मोला सीन देस, चैलेंजिंग रोल देस के विलन ला उठाना है, ऐसे करना है, वैसे करना है। अब वो उस समय मैं तो जोश जोश में आके हाँ हाँ कर लूँ, कर लूँ, और ओकर बाद अचानक से विलन मोला धक्का मारिस, मैं ऐसे गुलंटी खा के गिरों, पत्थर में हाथ छिला गे, और उस समय भी गर्मा गर्मी में उठ गया, हाँ चलो रीटेक रीटेक करके मैं गए। अचानक से बाल ठीक करे तो हाथ में खून के, मम्मी, वहीं ले चिल्लाना चालू, खून बहत हे, खून बहत हे। फिर ओमा आधा घंटा शूटिंग वूटिंग रुकिस। ओ समय मोर संग योगेश अग्रवाल जी रहिस, चाचू बोलता हूँ मैं ओला। तो चाचू ह घलोक मारे, "बेटा कुछु नहीं होए, काबर तैं अतका डरत हस, खून नहीं निकले।" फिर थोड़े मेडिसिन पानी होइस। त चैलेंजिंग रोल ला लेके मैं हमेशा रेडी रहता हूँ, काबर के मैं अपन फैमिली वाले मन ला, चाचू मन ला कहीं भी डिसअपॉइंट नहीं करना चाहता हूँ। मतलब कुल मिला के चैलेंजिंग रोल आही, ओकर बर हार्ड वर्क करे बर तैयार। तैयार हूँ। चाहे जो भी काम हो। हाँ। बढ़िया कर लेबे। हाँ। चल, हमर मन के शुभकामना है, तोला बहुत जल्दी ऐसे स्क्रिप्ट मिले, ऐसे स्क्रिप्ट में काम करस। और अभी छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा संभावना है कलाकार मन के लिए। हमर पास जैसे शानदार लोकेशन है, हाँ। शानदार आर्टिस्ट है, सब कुछ है हमर पास। सब कुछ है। बाकी पहले भी जो हमर सरकार रहिस हे, अभी भी जो सरकार है, हम सबसे उम्मीद रखत हन कि वो हमन ला सपोर्ट करे, क्योंकि सरकार के भी सपोर्ट होना इंडस्ट्री ला बहुत ज़रूरी है। जब तक ओखर के, वो मन त हमर बैक सपोर्ट है ना, तो ओखर मन के साथ होना भी बहुत ज़रूरी है। मोला बहुत उम्मीद है कि सरकार हमर बर कुछ ना कुछ तो बहुत बेहतर करही और बहुत जल्द छॉलीवुड इंडस्ट्री भी छा जाए वर्ल्ड में। चलो, चलो, बहुत बढ़िया बात है। तो चौतरफा हमर मन के बात होइस, छत्तीसगढ़ी भाषा के बारे में भी बहुत बढ़िया बात करिस कि मैं जहाँ भी जाता हूँ, छत्तीसगढ़ी में गोठियाता हूँ और छत्तीसगढ़ी में हमला गोठियाना चाहिए, बात करना चाहिए। काबर कि कोनो भी प्रदेश के, कोनो भी कलाकार के सबले पोठ चिन्हारी होथे, सबले रोंठ चिन्हारी होथे, सबले जबरदस्त चिन्हारी होथे ओकर भाषा। भाषा। और भाषा अमर है, भाषा मजबूत हावे और भाषा ले चिन्हारी है। आज छत्तीसगढ़ी भाषा में, हम तो भाषा कहिथन, छत्तीसगढ़ी भाषा। मोर एक भाई रहिथे ऑस्ट्रेलिया में, वो आथे तो हम यहाँ छत्तीसगढ़ के एक वो है ना, हाँ भाई, जात हस त दो ठोक ले आबे, दो ठोक। तो मैं दिल्ली में जाऊँ तो वो भाई मन ले गोठियाऊँ कि हाँ भाई, दो ठोक ले आना। तो वो मन मोर ले पूछते, "ये ठोक क्या होता है? दो ले आना।" तो ये जो होता है ना, जो अंदर से, ऐसे तो मैं पैदा दिल्ली में हुई हूँ। मोर दादी हा, मोर माँ हा दिल्ली ले हावे। हाँ, हाँ। और मोर पापा छत्तीसगढ़ ले हावे, तो मैं कोनो ला नहीं बतात हूँ कि मैं कहाँ ले हूँ। भैया, हमन छत्तीसगढ़ ले हन, छत्तीसगढ़ में पैदा होए हन, छत्तीसगढ़ के खाथन, छत्तीसगढ़ के बोली बोलथन, तो एमा दो राय कहीं नहीं है। आप मन भी घलो मत शर्माओ, ठजन से बोलो छत्तीसगढ़ी और ठजन से जियो। बिल्कुल सही बात है। छत्तीसगढ़ में रहन संगी, छत्तीसगढ़ी बोलन संगी। संगी। और नहीं आवे त मया लगा के जुर मिल के हम सीखन संगी। हाँ, बहुत सही। है ना? तो ये हमन ला चौतरफा हमन बात करेन अन्नी से, अनिकृति चौहान से, जेन हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत बड़े अभिनेत्री है। वो अभी लगातार व्यस्त चलत हे, एकर अवइया पिक्चर है हंस झन पगली फंस जबे। अउ हमला शुभकामना है कि अन्नी बहुत बढ़िया बढ़िया काम करे, एला एकर ड्रीम प्रोजेक्ट मिले। अउ आज हमर जोहार पहुना कार्यक्रम में अनिकृति चौहान हमर बीच आइस, हमर दर्शक मन बर अपन मन के बात रखिस, हमर मन से गोठ बात करिस, ओकर बर मैं अनिकृति चौहान ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। और संगवारी हो, हमर जोहार पहुना कार्यक्रम ला अइसनहे देखत रहव। हमर जोहार पहुना कार्यक्रम में फिर एक नवा पहुना सन फिर मुलाकात होही। फिर अभी मोला देवा विदा। जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।